16 मई 2023 के नागपुरी संगीत जगत कर मशहूर कलाकार मन बीते कल मुजने चाय बागान में समाज के जागृत करे के लागी गाना शूटिंग के पूरा कर ले। इ कार्यक्रम में डुवस रैपर मनोज एम लोहार, सिंगर हरि बारला और समाज सेवी शिव टोप्पो, साथ ही उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का सदस्यगण मौजूद रहे। रौरे में के बताए दो कि गाना में आसाम, झारखंड और बंगाल का कलाकार मन अपन महत्वपूर्ण योगदान दी है। इ गाना का सिंगर और राइटर मनोज एम लोहार बताले कि ये एगो बहुत ही बढ़िया गाना है कि इ गाना कर माध्यम से समाज में कुछ अच्छा संदेश देवे कर कोशिश करल जाए। हमरे मन आशा और उम्मीद करो थी कि गाना के आदमी मन बहुत ही बगरा प्यार देवन और हमरे मन के सपोर्ट करबन, ताकि आने वाला दिन में भी हमरे मन इसने गाना रौरे मकर माझे में लाने का प्रयास करो। देखो पूरा रिपोर्ट। सेवा करके भूल जाते। तो हमरे करे को गाना है आदिवासी लेके, आदिवासी हमारा आदिवासी जगह गई तो गाना लेके आए रही, तो बहुत ही अच्छा लगला। आज हमरे कर मुजने सेकंड टाइम आलो, फर्स्ट टाइम भी आए रहो लेकिन कने से आए रहो मालूम नहीं होला, लेकिन आज हमरे कर मुजने कर भाई बहन मना है बहुत अच्छा से घुमा लाए और बहुत अच्छा से अपन खातिरदारी, मतलब एक मेहमान के जे करें उनका से बैठ के कर लें काल तक, और बहुत बड़का ऐसा मतलब कह दिलें जे मैं तो सोच भी नहीं कर, तो बहुत ही अच्छा लगला। और गाना आवत है हमरे कर बहुत ही जल्द आदिवासी जगह, तो ज़रूर जाबा और देखबा। रोरे मुजनेवासी के का कहे चाहिला एही विषय लेके? मुजनेवासी के यह कहे चाहन एकदम जे एखन खासकर मैं मुजने में देख लो यहाँ क्रांतिकारी छोड़ा में से और छोड़ी में से भरल है, छोड़ा छोड़ी नहीं कहबू, भाई बहन मन से भरल है क्रांतिकारी, वही चीज़ मैं देख लो। हाँ, रोरे का नाम? मोर नाम है कि मनोज मुंजनियर।